नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त पावर स्टार पवन सिंह के फैंस लोगन खातिर लेके आयल बनी एगो धमाकेदार खबर। एक बार फिर से पावर स्टार पवन सिंह जी अपन दर्शक लोगन खातिर लेके आ रहल बाने एगो नया सैड सॉन्ग। जी हाँ, जो ना गाना के नाम बा जेबी में राखला। जी हाँ, जेबी में राखला। आप लोग पोस्टर सामने स्क्रीन पर देख ही सकतानी। गाना के जोन राइटर बाड़े उ सुमित सिंह चंद्रवंशी बाड़े, म्यूजिक डायरेक्टर बड़े छोटे बाबा बसही जी, वीडियो डायरेक्टर बड़े अरविंद चौबे जी और पवन सिंह जी के साथे ई गाना के अलका झा जी गौले बड़ी। गाना के जोन प्रोड्यूसर बड़े उ प्रेम राय जी बड़े और बॉस म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल पर बहुत जल्द आप लोगन के ई गाना सुने के मिली, देखे के मिली फुल वीडियो सॉन्ग। फिलहाल अभी एक रिलीज डेट अनाउंसमेंट ना कल गया बा। जैसे ही रिलीज डेट आ जाता आप लोगन के हम वीडियो बना के जानकारी दे देम। अगर अभी हमें कुछ देर में पता चल जाए तो नीचे कमेंट बॉक्स में लिख देम। तो अगर आप लोगन के वीडियो पसंद आयल बा तो लाइक कर दी, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा देम। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।